जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, मैं गाँव आ हूँ, मतलब मैं गाँव से अभी चल दे रहूँ संगवारी हो, लेकिन आप मन एकर से पहले वाला वीडियो में देखे हो कि हमर परिवार में जंवारा बो हे संगवारी हो। तो बस वही कार्यक्रम हरे संगवारी हो, आज नम्मी के दिन हरे, तो आज निकलही मतलब जंवारा। तो हमन एकदम जल्दी जल्दी कल शाम को आए संगवारी हो, एकर वजह से ब्लॉग नहीं बना पा रहे हो। और मोला भी सौभाग्य प्राप्त होही संगवारी हो, जंवारा बोहे के। तो संगवारी हो, ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहो और जय माता दी कमेंट में जरूर लिख दूहू। तो चलो ब्लॉग में चलथन और का का कैसे कैसे होइसे संगवारी हो, चलो देखथन। तो संगवारी हो, मोला भी सौभाग्य प्राप्त होइस हवे जंवारा बोहे के, काबर कि मैं अपन घर के बड़े बहू हरों, एमन परिवार के जंवारा हे संगवारी हो। तो परिवार के सब एक एक झन बहू मन ला दे रहिस हे, तो एमन बड़े दीदी हरे, तो एमन सबसे बड़े वाला जंवारा ला बोहे रहिस संगवारी हो। ओकर बाद में सीग चरिहा बोलथे, ओला बोए रहे हो। तो ओमे तीन ठो मेड़ रथे संगवारी हो, पाटी ढुलिया, माई कलश अउ पीला कलश, ओकर बाद सीग चरिहा। तो मोला सीग चरिहा दे रहिस हे संगवारी हो, काबर कि मैं छोटे हरों, एकर वजह से। संगवारी हो, सबके घर अलग-अलग रथे, मतलब हमर घर तीन ठोक वाला हरे, मतलब पाटी ढुलिया अउ माई कलश अउ पीला कलश अउ सीग चरिहा। तो संगवारी हो, अभी जंवारा निकल चुके हे, लेकिन मैं ना सुबह से नहा के चल दे रहूँ, यहीं कपड़ा वपड़ा चेंज करे ल पड़थे संगवारी हो। तो मैं मोबाइल वगैरह पकड़ के नहीं गे रहूँ संगवारी हो, तो बड़ू भैया आइस हे ना, ओकर बाद वही वीडियो बनाइस हेवे। मैं ओला पहली बोले रहूँ कि वीडियो बना देबे करके, तो जैसे भी बन पड़िस हे बनाइस हे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन माता रानी ला गंगा स्नान करे बर निकाल चुके हवन। और हमर गांव में संगवारी हो तीन जगह बोए रहिस हे जंवारा, मतलब हमर घर दो जगह अउ। संगवारी हो, अभी हमर घर के पास पहुंच गे जंवारा, तो छोटू भैया अउ पद्मनी पूजा करत रहिस हे और मोर पति यहाँ पास पानी डाल के संगवारी हो डंडा सरन पाँव परत रहिस हे। एकर से जंवारा मन नहाकी संगवारी हो, अउ वो पूरा लास्ट तक संगवारी हो पूरा गांव ल घूमिस ना, तो पूरा लास्ट तक ऐसी गुंडी में पानी डाल डाल के डंडा सरन पाँव पर के माता रानी ला शांति प्रदान करिस हे संगवारी हो, काबर कि बहुत ज्यादा धूप रहिस हेवे। और बोले जाथे संगवारी हो, एकर से अच्छा कोई सेवा नहीं होय माता रानी बर। तो वो बोले रहिस कि मैं ये वाला सेवा ला माता रानी ला करहूँ, और वो पूरा लास्ट तक करिस हे संगवारी हो। माता रानी ओकर एकदम सहायता करिस हे एला करे बर। संगवारी हो, धीरे धीरे करके हमर जंवारा ह बढ़त जात रहिस हे। अउ मैं फर्स्ट टाइम अपन ससुराल में जंवारा बोहे हों संगवारी हो, अउ मोला बहुत ही अच्छा लगिस हेवे। चल, होम दे माता, होम दे। संगवारी हो, अभी हमर जोत जंवारा पहुंचिस हे महामाया माता के मंदिर कना, अउ अभी महामाया माता के दर्शन करबो, ओकर बाद मंदिर के परिक्रमा करबो अउ बैठबो संगवारी हो यहाँ पास। काबर कि संगवारी हो, यहाँ ना काकरो भी ज्योति कलश सबसे पहली आ जाथे ना, ओला बैठे ल पड़थे। सबसे पहली महामाया माता के जोत निकलथे, ओकर बाद सबके जोत निकलथे संगवारी हो। त अभी दो झन मन अउ जंवारा बोए रहिस संगवारी हो हमर गांव में, ओकर मन के घलो आही यहीं, फिर मंदिर के परिक्रमा करही अउ बैठही संगवारी हो। और यहाँ पंडाल तुरंत लगइस हे संगवारी, काबर कि बहुत ज्यादा धूप रहिस हे, पंडाल के तुरंत व्यवस्था करिस हे। यहाँ पास भैया महामाया माता के पूजा करत रहिस हे संगवारी हो, हमर गांव के महामाया माता हरे। और संगवारी हो, आप मन ला एक पूरा वीडियो में बड़ू भैया ज्यादा दिखत होही, काबर कि पूरा वीडियो ला शूट वही करे हे संगवारी हो। और मैं तो जंवारा बोए रहे हों, अउ मोर पति भी हा बिजी हे, जैसे कि आप मन देखे हो। संगवारी। संगवारी हो, सबसे पहली हमर घर के जंवारा निकले रहिस हे, एकर वजह से हमर मन के जंवारा सबसे पहली पहुँचिस हे महामाया मंदिर। ओकर बाद एकर मन के जंवारा भी पहुँच गे संगवारी हो महामाया मंदिर के। अभी एबी मन परिक्रमा करही, ओकर बाद बैठही, फिर एक ठोक अउ लास्ट में बचे हेवे, ओमन भी आही संगवारी हो। फिर सब कोई बैठे रहेंगे यहाँ पे। ओकर बाद महामाया माता के ज्योति कलश ह निकलही, ओकर पिछलग्गा हमन निकलबो संगवारी हो। महामाया माता के छत्र छाया में पीछे पीछे जाबो संगवारी हो, काबर कि वो सबसे बड़े माता हरे, हमर गांव के कुल देवी हरे। अउ सब गांव के अलग-अलग नियम रथे संगवारी हो, तो ए गांव के यही नियम हेवे कि सबके जंवारा जब एक साथ आ जथे महामाया मंदिर में, ओकर बाद महामाया माता के जंवारा सबसे आगू में रथे, ओकर बाद सब घर के जंवारा पीछू में रथे संगवारी हो। फिर एक साथ विसर्जन होथे माता रानी के, यही नियम हेवे गांव के। संगवारी हो, अभी पंडित जी मन हा मंदिर में पूजा करिस हेवे, ओकर बाद फाइनली महामाया माता के ज्योति कलश भी निकल चुके हे गंगा स्नान करे बर। अउ एकर पिछलग्गा, जैसे कि मैं बताऊं संगवारी हो, हमन रहिंगे। तो संगवारी हो, अभी महामाया मंदिर में तीनों घर के जंवारा आगे। फिर सबसे पहली महामाया माता के जंवारा निकलिस हे संगवारी हो, ओकर बाद हमर मन के जंवारा हा गंगा स्नान करे बर जावत हे संगवारी हो। और पूरा गांव के माहौल देख सकथो आप मन, कितना भीड़ हो गे रहिस हेवे। और संगवारी हो, कितना अच्छा लगथे ना नवरात्रि पर्व हा, मतलब मोला तो दोनों ही नवरात्रि बहुत ज्यादा अच्छा लगथे। और खास करके ये वाला नवरात्रि में घर मन के जंवारा ला बोथे संगवारी हो। आप मन के घर में कौन कौन के घर जंवारा बोए रहिस, जरूर कमेंट करके बताहू। जय माता दी भी लिख दू संगवारी हो कमेंट में। अउ लास्ट तक वीडियो में बने रहू संगवारी हो, आप मन ला देखे ल मिलही कि हमर गांव में कैसे विसर्जन होइस हे। मैं फर्स्ट टाइम देखे हूँ संगवारी हो, काबर कि मैं हा गांव के ला नहीं देखे रहे हूँ, शहर मन के ला देख चुके रहूँ संगवारी हो, लेकिन गांव के नियम बहुत ही अलग रथे और शहर के नियम थोड़ा से अलग रथे संगवारी हो, लेकिन श्रद्धा भक्ति सबके एके टाइप रथे। गांव में सबके जंवारा ला एक साथ ठंडा करही संगवारी हो, फिर सब कोई एक साथ ही अपन घर जाही। सबके इंतजार करथे संगवारी हो, ओकर बाद एक साथ विसर्जन करथे अउ एक साथ घर आथे संगवारी हो। यही गांव के नियम हे। तो एकदम एकता के साथ करथे, वो बहुत शांतिपूर्ण ढंग से करथे, तो ओ मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे यहाँ। और अभी संगवारी हो, सब जंवारा मन ला विसर्जन करे बर यहाँ पे रख चुके हेवे लाइन से। तो अभी हमन तरिया म हवन, ठंडा करे बर हे आप मन के लिए। देखो का कुछ करे ल पड़थे। तो चलो आप मन ला वीडियो के नज़ारा दिखात हूँ। देखो ये हमर गांव के तरिया हरे। हाँ। ये देखो तो नज़ारा। तो संगवारी हो, हमन एकदम थक गे रहे हवन, काबर कि बहुत ज़्यादा धूप रहिस हे, अउ पैर बहुत ज़्यादा जलत रहिस हे, अउ पानी जब डालत रहिस ना, तो पैर अउ ज़्यादा जलत रहिस, लेकिन माता रानी पूरा सहायता करिस हे। अभी सबके जंवारा यहाँ पास रखाए संगवारी हो। चल। गाँव के देवी देवता की जय। बाघ रानी बाघ राजा की जय। ज्वाला माता की जय। जोत जंवारा की जय। दुर्गे माँ। संगवारी हो, यहाँ पास माता रानी के आरती करके माता रानी ला विसर्जन करे बर लेगत हे संगवारी हो, गंगा स्नान कराए बर। संगवारी हो, डर भी लगत हे कहूँ पानी मत चल दे, लेकिन आप मन के लिए बेस्ट फुटेज के लिए ये सब करे ल पड़त हे। हाँ, हाँ, हाँ। वो जमना करन दे, कैसे मोबाइल लगेगा? तू मत जा, दलदल हे। थोड़ा थोड़ा धर लू भाई, एक आध। हाँ। एक आध दलदल हे, तू मत जाओ, तू मत जाओ। इतिया। भाई, एक आध मुठा डाल लू प्रसाद बर। दलदल हे, तू मत जा। ले चल। हो गया? हाँ, ये माहौल करा ना। चल धर। ऐसे प्रसाद बर। धर चिंकू। ले धर। रुक ना, रुक ना भैया। संगवारी हो, सबसे पहली महामाया माता के जोत जंवारा विसर्जन होइस हे, ओकर बाद हमर घर के जंवारा विसर्जन होइस हे संगवारी हो। फिर सबके लाइन से होत रहिस हे, लेकिन हमर मन के सबसे पहली हो गे, त हमन यहाँ पास खड़े रहेन संगवारी हो, महामाया माता के जस्ट पीछे। अउ हमर मन के बाद संगवारी हो, दो ठो जंवारा रहिस हे, ओ रहिस हेवे। अभी सबके जंवारा विसर्जन हो गे हे, अभी घर जाएंगे संगवारी हो हमन हा। और गांव में ए साल मात्र तीन घर जंवारा बोए रहिस हे संगवारी हो, हमर घर अउ दो घर अउ, ज़्यादा नहीं बोए रहिस हे ए साल। और बहुत ही ज़्यादा धूप रहिस हे संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है चैत्र नवरात्रि में तो रथे धूप, लेकिन माता रानी पूरा सहायता करिस हे संगवारी हो हमर मन के। एक बार फिर से, फिर से, फिर से, बैठ गया। संगवारी हो, जोत जंवारा विसर्जन करे के बाद फाइनली अभी हमन जंवारा घर पहुंच गेन, जहां से जंवारा निकले रहिस वहां फिर से रखना है संगवारी हो एला देवता घर में। और संगवारी हो, जो कलश मन में हमन जंवारा लेगे रहेन ना, तो जंवारा बस ला ठंडा करथे, वो कलश ला इसी जला के लाथे संगवारी हो, आप मन ला पता होही। अभी एला पूजा करके फिर से हमर देवता घर में रखेंगे संगवारी हो। तो चलो आप मन ला मैं मिलथों वीडियो में, बने रहो आप मन। संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस आप मन जरूर कमेंट करके बताओ। अगर अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर लू संगवारी हो। और मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय माता दी, शुभ रात्रि।